बंधु मैंने खूब शीघ्र आसवाक जाऊँगी नूतन वर्ष 2025 जार अपेक्षा आमे माने समस्ते करिछे। एही नूतन वर्ष 2025 रे आम जीवन रे केउ नूतन परिवर्तन हेबो तार अपेक्षा मध्य आम मनरे रहिछि। तेबे बंधु माने आजिर एही भिडियोटी मेष राशिर व्यक्ति विशेष मानक पई बहुत गुरुत्वपूर्ण अटे। सेथिपई आपण माने भिडियोटी को स्किप न करी थरे मात्र शेष पर्यंत निश्चय देखंतु। आजिर एही भिडियो रे आमे माने जानिबाको पाइबा जे आसुथिबा 2025 मसिहाटी मेष राशिर व्यक्ति विशेष मानक पई किपरि रहिबाको जाउछि। ग्रह मानकर गोचर आपणको केउ भली फल प्रदान करिवो। बंधु माने आमे समस्ते 2025 मसिहार अपेक्षा रे रहिछे। 2025 मसिहाटी आम पई निज साथी रे कोन सब नै आसीबो, केते सुख एवं केते दुख नै कि आसीबो। एही 2025 मसिहारे आमे किछि पाइबा ना पुणी किछि हराइबा, से सब विषय रे आजिर एही भिडियो रे आमे माने विस्तार रूप रे आलोचना करिबा। तेबे बंधु माने आजिर एही कार्यक्रमटी जन्म राशि एवं चंद्र राशि उपरे आधारित अटे। तो बंधु माने जदि आपणकर मेष राशि होइताय तेबे भिडियोटी को लाइक करी चैनलटी को सब्सक्राइब करि देबे एवं कमेंट बॉक्स रे जय श्री जगन्नाथ निश्चय लिखिबे। बंधु माने ज्योतिष शास्त्र अनुसार चंद्रमा प्रति 2.5 दिन रे निजर राशि परिवर्तन करिथांती। सूर्य प्रति गोटिए मासरे निजर राशि परिवर्तन करिथांती। शनि 2.5 वर्ष रे थरे राशि परिवर्तन करिथांती एवं राहु एवं केतु प्रति 1.5 वर्ष रे निजर राशि परिवर्तन करिथांती एवं देवगुरु बृहस्पति प्रति 1 वर्ष रे निजर राशि परिवर्तन करिथांती। मात्र एही 2025 मसिहाटी एपरि एक वर्ष अटे जेउ वर्षटी रे 4 कोटी मुख्य ग्रहंकर राशि परिवर्तन हेबाको जाउछि। शनि, राहु, केतु एवं देवगुरु बृहस्पति एही 4 कोटी मुख्य ग्रह निजर राशि परिवर्तन करिबाको जाउछंती एवं एही 4 कोटी मुख्य एवं बड़ ग्रहंकर राशि परिवर्तन द्वारा आपणक जीवन उपरे यार किभली प्रभाव पड़िबा पई जाउछि, आपणकर आर्थिक स्थिति उपरे यार किभली प्रभाव पड़िबाको जाउछि, आपणकर स्वास्थ्य, शिक्षा, प्रेम जीवन, वैवाहिक जीवन, भाग्य, क्यारियर एवं व्यापार वाणिज्यर स्थिति एही 2025 मसिहारे किपरि रहिबाको जाउछि से विषय रे आजिर एही भिडियो रे आमे माने विस्तार रूप रे जानिबा। तो बंधु माने राशि चक्रर 12 गोटी राशि मध्यरु प्रथम राशि हेउछि मेष राशि एवं मेष राशिर राष्ट्राधिपति हेउछंती मंगल एवं अंक शास्त्रर गणना अनुसार एही 2025 मसिहाटी हेउछि मंगल ग्रहंकर वर्ष। तेबे बंधु माने आपण माने जानि रखिबा उचित जे मेष राशि रे एही वर्ष शनि 7.5 आरंभ हेबा पई जाउछि एवं आपण माने जानंती शनि 7.5 बहुत दुखदायक होइथाय, जंत्रणादायक होइथाय। एहा सहित मध्य एही वर्ष आपणको पई किछि शुभ खबर नै कि मध्य आसुछि, खुशी खबर नै कि आसुछि, कारण एही वर्ष राहु आपणको शुभ फल प्रदान करिवे। शनि खराब स्थिति रे रहिथिले मध्य गुरु आपणको शुभ फल प्रदान करिवे। गुरु आपणको आशीर्वाद प्रदान करिवे, आपणको शुभ फल प्रदान करिवे। तेबे प्रथमे जानि नेबा एही वर्ष मुख्य ग्रहंकर गोचर आपणको पई किपरि रहिबो। तो प्रथमे जानिबा शनिकर राशि परिवर्तन आपणक जीवन उपरे केउ भली प्रभाव पकाइबो। तो सबुठारो बड़ ग्रह हेउछंती शनिदेव, जे कि आपणकर द्वादश भावरे मीन राशि रे गोचर करिवे। 29 मार्च 2025 रे शनि आपणकर द्वादश भाव को चलन करिवे। एहा द्वारा मेष राशिर व्यक्ति विशेष मानकर शनि 7.5 आरंभ हेबो एवं द्वितीय गोचरटी हेबो 15 मे 2025 रे देवगुरु बृहस्पतिंकर। देवगुरु बृहस्पति आपणकर तृतीय भावरे गोचर करिवे बा मिथुन राशि रे गोचर करिवे। तृतीय भावरे बृहस्पतिंकर गोचर शुभ बोली माना जाय थाए। 19 मे 2025 रे राहु आपणकर एकादश भावरे बा कुंभ राशि रे गोचर करिवे। केतु आपणकर पंचम भावरे बा सिंह राशि रे गोचर करिवे। तेबे एबे आसंतु जानिबा ग्रह मानकर गोचर स्थिति को नै मेष राशिर व्यक्ति विशेष मानकर जीवन रे एही नूतन वर्ष रे कोन सब घटिबाको जाउछि। बंधु माने एही नुआ वर्ष 2025 मसिहारे मेष राशिर व्यक्ति विशेष माननको अनेक गुड़िए खुशी खबर प्राप्ति हेबो। वर्षर आरंभरु धन लाभर जोग मध्य रहिअछि। देवगुरु बृहस्पति आपणकर तृतीय भावरे गोचर करिबा कारणरु
ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଅନେକ ସୁଖ ସୁବିଧା ମିଳିବ। ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟରେ ବୃଦ୍ଧି ଆସିବ। ଭାଗ୍ୟ ଆପଣଙ୍କର ପୂର୍ଣ୍ଣ ମାତ୍ରାରେ ସାଥ ଦେବ। ଏହି ବର୍ଷ ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କର ମନପସନ୍ଦର ଚାକିରି ମଧ୍ୟ ମିଳିଯିବ। ଦେବଗୁରୁ ବୃହସ୍ପତିଙ୍କର ଶୁଭ ଦୃଷ୍ଟି ଯୋଗୁଁ ଆପଣଙ୍କର ରୋଜଗାରରେ ମଧ୍ୟ ବୃଦ୍ଧି ଆସିବ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ବ୍ୟାପାର ବାଣିଜ୍ୟରେ ମଧ୍ୟ ଅନେକ ଲାଭ ଦେଖାଦେବ। ଏହା ସହିତ ଆପଣ ଏକ ସଫଳ ବ୍ୟବସାୟୀ ରୂପରେ ମଧ୍ୟ ପରିଚିତ ହେବେ। ଏହି ବର୍ଷ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନଙ୍କର ସ୍ୱପ୍ନ ମଧ୍ୟ ପୂରଣ ହେବ। ଅକ୍ଟୋବର ମାସରେ ଦେବଗୁରୁ ବୃହସ୍ପତି ଆପଣଙ୍କର ଚତୁର୍ଥ ଭାବରେ ଗୋଚର କରିବା କାରଣରୁ ଆପଣଙ୍କର ବିଗିଡ଼ି ଯାଇଥିବା କାର୍ଯ୍ୟ ପୂର୍ଣ୍ଣ ହେବ। ଆପଣଙ୍କର ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତିରେ ସୁଧାର ଆସିବ। ଆପଣଙ୍କର ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ମଧ୍ୟ ମଜବୁତ ହେବ। ଶନିଙ୍କର ଗୋଚର ଆପଣଙ୍କର ଦ୍ୱାଦଶ ଭାବରେ ହେବା ଦ୍ୱାରା ମେଷ ରାଶିର ବ୍ୟକ୍ତି ବିଶେଷମାନଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଅଧିକ ଶୁଭ ହେବାକୁ ଯାଉଛି ଏବଂ ଏହି ନୂଆ ବର୍ଷ 2025 ମସିହାଟି ଆପଣଙ୍କ ଆୟର ନୂତନ ସ୍ରୋତ ହେବାକୁ ଯାଉଛି। ଚତୁର୍ଦିଗରୁ ଧନ ଉପାର୍ଜନ କରିବାର ଅବସର ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ତେବେ ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା 2025 ମସିହାରେ ମେଷ ରାଶିର ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି କିପରି ରହିବ। ମେଷ ରାଶି ପାଇଁ ଏହି 2025 ବର୍ଷଟି ଆର୍ଥିକ ଦୃଷ୍ଟିରୁ ଅନେକ ନୂଆ ଏବଂ ଉଚ୍ଚ କୋଟିର ଉପଲବ୍ଧି ଆଣିବ। ଆପଣଙ୍କର ଆପଣଙ୍କ ବ୍ୟବସାୟ କ୍ଷେତ୍ରରେ ଦେଖିଥିବା ସ୍ୱପ୍ନ ପୂରଣ ହେବ। ଚାକିରି ଏବଂ ବ୍ୟବସାୟ କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କୁ ଉନ୍ନତି ଦେଖିବାକୁ ମିଳିବ। ଆପଣଙ୍କର ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ମଜବୁତ ରହିବ। ଦେବଗୁରୁ ବୃହସ୍ପତିଙ୍କର ବକ୍ରି ସ୍ଥିତି ପାଇଁ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଖୁସିର ସୁଅ ଛୁଟିବ। ବ୍ୟବସାୟରେ ଆପଣଙ୍କର ମନ ମୁତାବକ ଲାଭ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଯେଉଁମାନେ ନୂତନ ଚାକିରିର ଅନୁସନ୍ଧାନରେ ଅଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ନୂତନ ଅବସର ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ରାହୁଙ୍କର ଗୋଚର ଆପଣଙ୍କର ଏକାଦଶ ଭାବରେ ହେବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର ରୋଜଗାରରେ ବୃଦ୍ଧି ଆସିବ। ଧନ ଲାଭର ଯୋଗ ବନିବ। ଆପଣ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ସ୍ରୋତରୁ ଧନ ଉପାର୍ଜନ କରିପାରିବେ। ସେୟାର ମାର୍କେଟରେ ଷ୍ଟକ୍ ମାର୍କେଟରେ ଆପଣଙ୍କୁ ସଫଳତା ମିଳିବ। ଆପଣ ଯେଉଁ କାର୍ଯ୍ୟରେ ହାତ ଦେବେ ସେହି କାର୍ଯ୍ୟ ଅତି ସହଜରେ ହିଁ ପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇଯିବ। 2025 ମସିହାର ମଧ୍ୟଭାଗରେ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ସୁଖ ସୁବିଧା ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ସମାଜରେ ଆପଣଙ୍କୁ ମାନ ସମ୍ମାନ ଏବଂ ପଦ ପ୍ରତିଷ୍ଠା ପ୍ରାପ୍ତି ହେବ। କଳା, ସାହିତ୍ୟ, ସଙ୍ଗୀତ ଏବଂ ରିସର୍ଚ୍ଚ କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କୁ ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ସଫଳତା ମିଳିବ। ଏହି କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କୁ ମାନ ସମ୍ମାନ ଏବଂ ଯଶ ଖ୍ୟାତି ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଏହି ବର୍ଷ ଆପଣ ପୁରୁଣା ଋଣ କରଜରୁ ମୁକ୍ତି ପାଇବେ। ନାରୀମାନଙ୍କ ପାଇଁ ଏହି ବର୍ଷଟିରେ ଧନ ଉପାର୍ଜନ କରିବାର ନୂତନ ସୁଯୋଗ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଆପଣ ଯଦି ନିଜର କୌଣସି ନୂତନ ବ୍ୟବସାୟ ଆରମ୍ଭ କରନ୍ତି ତ ସେଥିରେ ନିଶ୍ଚିତ ରୂପରେ ଆପଣଙ୍କୁ ସଫଳତା ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନଙ୍କ ପାଇଁ ବର୍ଷର ଶେଷ ସମୟ ବହୁତ ହିଁ ଅଧିକ ଶୁଭ ରହିବ। ଜମିବାଡ଼ି ବ୍ୟବସାୟରେ ଉନ୍ନତି ଦେଖାଦେବ। ଆପଣଙ୍କୁ ପୈତୃକ ସମ୍ପତ୍ତିରୁ ଲାଭ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଏହି ବର୍ଷ ଆପଣ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କୁ ଅର୍ଘ୍ୟ ଅର୍ପଣ କଲେ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟୋଦୟ ହେବା ସହିତ ଆପଣଙ୍କର ମାନ ସମ୍ମାନ ମଧ୍ୟ ବୃଦ୍ଧି ହେବ। ଏବେ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କର କ୍ୟାରିୟର ବିଷୟରେ। କ୍ୟାରିୟର ଦୃଷ୍ଟିରୁ ଦେଖିଲେ ଏହି ନୂଆ ବର୍ଷ 2025 ମସିହାଟି ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ କିଛି ପ୍ରଦାନ କରିବ। ଆପଣଙ୍କୁ ନୂଆ ନୂଆ ସୁବିଧା ଏବଂ ସୁଯୋଗ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଦେବଗୁରୁ ବୃହସ୍ପତିଙ୍କର ଶୁଭ ଦୃଷ୍ଟି ଆପଣଙ୍କର କ୍ୟାରିୟରକୁ ଉଜ୍ଜ୍ୱଳ କରିବ। ବ୍ୟବସାୟ ଆପଣଙ୍କର ଧୀରେ ଧୀରେ ବଢ଼ିବ, ମାତ୍ର ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ଭଲ ଫଳ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ବିଦ୍ୟାର୍ଥୀମାନଙ୍କୁ ସୁବର୍ଣ୍ଣ ସୁଯୋଗ ମିଳିବ। ଆପଣଙ୍କର କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କୁ ମାନ ସମ୍ମାନ ମିଳିବ। ଆପଣଙ୍କର ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତିରେ ସ୍ଥିରତା ଆସିବ। ମେଡିକାଲ, ରାଇଟର, ମିଡିଆ, ଫଟୋଗ୍ରାଫର, ବ୍ଲଗିଂ ଏହିସବୁ କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଯେଉଁ ବ୍ୟକ୍ତିମାନେ ନୂତନ ଚାକିରିର ଅପେକ୍ଷାରେ ଅଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ବହୁତ ଅବସର ମଧ୍ୟ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। 2025 ମସିହାର ଶେଷ ମାସରେ ଆପଣଙ୍କର ସ୍ଥାନାନ୍ତର ହେବ ବା ଆପଣଙ୍କର ବଦଳି ଘଟିବ। ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କ ପରିଶ୍ରମର ଶୁଭ ଫଳ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଆପଣଙ୍କର ଅପୂର୍ଣ୍ଣ ଇଚ୍ଛା ପୂର୍ଣ୍ଣ ହେବ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ବିଷୟରେ। ଏହି 2025 ମସିହାରେ ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କିପରି ରହିବ। ବନ୍ଧୁମାନେ, ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ହିଁ ସମ୍ପଦ। ତେଣୁ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଦୃଷ୍ଟିରୁ ଦେଖିବାକୁ ଗଲେ 2025 ମସିହାରେ ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ବହୁତ ଭଲ ରହିବ। ଛୋଟ ଛୋଟ କିଛିଟା ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସମସ୍ୟା ଆପଣଙ୍କର ଦେଖାଦେଇପାରେ, ମାତ୍ର ସେପରି କିଛି ବଡ଼ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟଜନିତ ସମସ୍ୟା ଆପଣଙ୍କର ଏହି ବର୍ଷଟିରେ ନାହିଁ। ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଏହି 2025 ମସିହାରେ ସର୍ବୋତ୍ତମ ରହିବ। ଖାଦ୍ୟପେୟରେ ଆପଣ ସଚେତନ ରହିବେ। ବର୍ଷର ଆରମ୍ଭରୁ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଶୁଭପ୍ରଦ ରହିବ।
देवगुरु बृहस्पतिंकर शुभ दृष्टि पाई आपणकर मन आध्यात्मिकता आड़को गति करिब एवं आपणकर मनरे पवित्र विचार मध्य आसिब। आपणकर मन धार्मिक कार्यकलापरे लागि रहिब। एबे आसंतु जानिबा आपणकर प्रेम जीवन किपरि रहिब एही 2025 मसिहारे। तो 2025 मसिहारे आपणकर प्रेम जीवन बहुत ही भल रहिब। वर्षर आरंभରୁ ही आपणको पारिवारिक सुख प्राप्ति हेब। आपणको आपणकर व्यक्तिगत जीवन रे शांतिर स्वाद मिलिब, प्रसन्नतार स्वाद मिलिब। विवाहित व्यक्ति मानकर जीवन बहुत भल रहिब। आपणकर आपणक जीवन साथीक सहित तालमेल मध्य ठीक रहिब। आपणक मध्यरे भल पाइबा बढ़िब एवं आपण दुई जण मिसी कोनोसी बड़ प्लानिंग मध्य करि पारंती। एहा छडा प्रत्येक क्षेत्र रे आपणकर जीवन साथी आपणको सहयोग मध्य प्रदान करिवे। नुआ वर्ष आरंभରୁ ही आपणक भितरे चालुथिबा मतभेद मन मनांतर ए सब किछि दूर होइजिब। जदि आपण प्रेम विवाह करबाको चाहुछंती तेबे आपणकर परिवार तरफरु आपणको अनुमति मिलिजिब। 2025 मसिहार मध्य भागरे परिस्थिति किछिटा बदली जिब। केतुंकर गोचर आपणकर पंचम भावरे हिबा कारणरु संपर्क रे आपणकर फाट सृष्टि हेब। वर्षर शेष आडको आपणकर परिवार रे कଳି झगड़ा भली परिस्थिति मध्य उत्पन्न हेब। जो माने प्रेम संपर्क रे अछंती सेमानंको पाई वर्षर मध्य भाग पर्यंत समय बहुत भल रहिब। मात्र एहा परे आपणको पाई परीक्षार दिन आसीजिब। सेथिपाई आपणकर प्रेम संपर्क रे मधुरता आनिबा पाई आपण चेष्टा जारी रखंतु। छोट छोट कथा को नेकी आर्गुमेंट करंतु नहीं किंबा डाउट्स करंतु नहीं। तो बंधु माने जेहेतु एही 2025 मसिहारे आपणकर शनि 7.5 प्रथम चरण आरंभ हेबाको जाउछि। सेथिपाई आपण माने प्रत्येक मंगलवार दिन हनुमानंकर पूजार्चना करंतु। प्रत्येक दिन हनुमान चालीसार पाठ करंतु। शनिवार दिन आपण कला कुकुर को किछि खाइबाको दियंतु, रुटी खाइबाको दियंतु। जदि आपण एही सब प्रतिकार गुड़िक करंती तेबे शनिक द्वारा मिलिबाको थिबा अशुभ प्रभाव टिके मात्रा रे कम होइजिब। एही वर्ष आपण नाली रंगर वस्त्र परिधान करंतु नाही, नचेत आपणक मध्यरे अत्यधिक क्रोध देखा देई पारे। तो एही वर्ष आपण नाली रंग ठारू दूरेई रुहंतु एवं भल कर्म करिबा पई चेष्टा करंतु, कारण शनि हेउछंती कर्म फलदाता, न्यायदाता। तो आपण सर्वदा उचित रास्ता रे रहिबा पई चेष्टा करंतु। मद्यपान, निशा सेवन, आमिष भक्षण, मिथ्या कहिबा किंबा काहाकू ठकीबा, काहाकू अपमान करिबा, काहार किछि क्षति करिबा ए सब कुकर्म ठारू आपण निजको दूरेई रखंतु। नचेत शनि दोष आपणक पई बहुत क्षतिकारक साब्यस्त होई पारे, आपणक पई बहुत जंत्रणादायक साब्यस्त होई पारे। जदि आपण निजर कर्म को ठीक रखंती, धर्म पथरे अग्रसर हुंती, तो निश्चित रूप से शनि आपणको शुभ फल प्रदान करिवे। शनिंकर पीड़ा आपणक उपरे किछि ना मात्रा रे कम हेबो। तेबे बंधु माने आपणकर जीवन मंगलमय हेउ एवं एही 2025 मसियाटी आपणक पई शुभमय साब्यस्त हेउ, एहा ही ईश्वरक निकटरे मोर प्रार्थना। धन्यवाद।